आखिरी बेरा पुरौनी कहिथे, लेकिन पुरौनी पूरा स्वाद रहिथे। अउ पिक्चर ला कतको देख लव, अगर आखिरी नहीं देखू ना, त टिकट के पैसा खत्म। अभी शुरुआत होय। मैं ये मंच में आके ऋण ला चुकात कहिथे ना, त सबसे बड़े ऋण होथे माँ बाप के, ओकर बाद महतारी के। काय महतारी के? धरती महतारी के। त जे जेन ला वो बैकुंठ कहिथे, जेन मोक्ष कहिथे, प्राप्त करनी हे, त बिना छत्तीसगढ़ी क्रांति सेना में आए बगैर नहीं हो सके। त ये ऐसे क्रांति सेना हे, जेमे अपन ऋण ला चुकाए के अवसर मिलथे। काबर? जतका भी रैली आंदोलन देखे हव ते काय बर? धान बर, सड़क बर, भवन बर, त हमन ला पट्टा दे बर। लेकिन ये एकलौता ऐसे क्रांति हे, जेमे खाली अपन महतारी बर, दूसर के दुख बर, दूसर के पीड़ा बर, दूसर के अधिकार बर, बिना कोई लाभ के, बिना कोई चिंता के, बिना कोई संसो के, ऐसे हमर क्रांतिकारी सेना ला सेवा जोहार। आज ये कसडोल के धरती मा अगर जबर लौठी रैली निकले हे, तेकर पीछे भी कारण हे। अतेक तापत घाम में सब युवा मन आज रोजगार बर लाइन लगा हे, पढ़े बर लाइन लगा हे, बिहाव बर जावत हे, ओला छोड़ के अगर हमर एक ठो कर्जा उतारे के कोशिश करत हन, हमर सियान अउ नानचुन नोनी जे गलती से, दूसर के गलती से अय्यासी के मारे मर गे, ऐसे ला अधिकार दे के बात करत हन, त मैं बता दंव, विश्व के सबसे बड़े लोकतांत्रिक देश के वो संवैधानिक अधिकार के बात करत हन। मतलब, अगर लोकतांत्रिक व्यवस्था हे त सबला समान अधिकार मिले हे, चाहे गरीब किसान होय, चाहे महतारी होय, चाहे नेता हो, मंत्री होय, चाहे मुख्यमंत्री, प्रधानमंत्री होय, सबला एक अधिकार। त वो विधानसभा स्पीकर के भांचा होय, चाहे प्रधानमंत्री के बेटा होय, अगर रास्ता में गाड़ी में दारू पी के कुचरे हे, त ओला जेल जाना चाहिए। एमन का चीज के सरकार चलावत हे? सब कोती अन्याय। थोकन पत्थर में वो गरीब गांव के आदमी मन लोकतांत्रिक व्यवस्था के संविधान किताब पढ़ रही त बड़ पीरा होगे, जर लग गे। एमन ला चिंता होगे, कहीं एमन पढ़ डरिस अधिकार के बात त हमर का होही? एमन कहीं जा डरिस कि 2% of royalty should be given to all villagers अउ सब अधिकारी ल मिलही। जतका बैठे हो, सब किसान के बेटा हो, धान के कीमत तुमन तय करो। जतका नदी जाथे, जतका खनिज जाथे, अउ ग्राम पंचायत अधिनियम 1996-93 में लिखा हे, गौण खनिज के अधिकार ग्राम सभा ल मिलही, न कि ऑनलाइन करके खनिज मंत्री खाही, न कि एसडीएम खाही, न कि खनिज के अधिकारी खाही। ये लूटे बंदरबांट बात तरीका होगे। मैं इहाँ डीओ रहेंव पहिली, वो समय अकाल पड़ गे, आदमी मन ला मिलिस कि भाई अकाल के पैसा ले जाव, अउ बाद में पेपर में छपिस कि बम्पर धान खरीदी कसडोल के मंडी में। माथा पकड़ रहे में, ये कौन से नियम भाई? जब यहाँ अकाल पड़ गे, अकाल घोषित होगे, सब गांव में किसान मन ला मुआवजा मिलत हे, त बम्पर धान खरीदी काल होगे। तब समझ में आइस, ये बड़े बड़े परदेसिया नेता मन उड़ीसा धान ला लाके यहाँ बेचे। काकर हक मरिस? हमर किसान के हक मरिस। ये जंगल बारनवापारा के, जेकर जिक्र हमर बबर सबके धड़कन कोटई साहब करत रहिसे, खाली ये नहीं हे, गंगरेल डैम के 52 गांव डूब गे, बिहार के बिहारी मन सहित पूरा परदेसिया मन भिलाई स्टील प्लांट में पनप गे, लेकिन हमर आदमी ल आज तक न पिए के पानी मिले, न खाए के सामान मिले। अधिकार के बात करूं त शायद पूरा दिन बीत जाही, काबर कि ये लोकतांत्रिक व्यवस्था में जनता के लिए, जनता के द्वारा, जनता की सरकार कहे जाथे, लेकिन चंद परदेसिया मन बाहर ले आके ये व्यवस्था ला पूरा बिगाड़ के गुड़ गोबर कर रहे हे। अउ धन्य हमर इहाँ के जनता, जब जब जागे कोशिश करथन, कोई ला नक्सलवाद, कोई ला आतंकवाद, त कोई ला धर्मांतरण, नहीं भगवावाद, नहीं त धर्म करम में उलझा के निपटा देथे। अब तो मैं कहिथंव कि पत्थलगड़ी शहर में भी करना चाहिए, गली चौराहा में करना चाहिए और लिख देना चाहिए, भारत के लोकतंत्र में सबला समान अधिकार हे। अउ कोन से गांव में का समस्या सदियों से नइ हे, तेला पीछे कोती पत्थर में लिख दो, ना आवेदन ना निवेदन, पत्थर में लिख देबो, लिख के देखाव, तब समझ में आही वो मंत्री जे बार बार कहिथे, अब के हमर सरकार, त अब के बार मोला वोट दव, हिसाब करे लागही कि ते काय धर के आय रहे अउ अतेक साल में कतेक पैसा वाला होगे। छोटे छोटे कर्जा बर किसान मन आत्महत्या करत हे। कोन हे? कभी सुने हो कि कोई परदेसिया बड़का आदमी मन के प्लांट डूबे के बाद आत्महत्या करिस? 5000 के कर्जा में, 10,000 के कर्जा में कतको किसान हमर ददा चचा मन आत्महत्या कर डरिस, उहू में शासन कभू गंभीर नहीं होइस। लगातार हमर बेटी बहन मन संग बलात्कार होथे, कोई शब्द मुंह ले नहीं फूटत हे, लेकिन पत्थलगड़ी में अगर कोई संविधान के किताब लिख के बैठ गे, ते मन ल जर पीरा होय धर लिस, कि ये गरीब आज छत्तीसगढ़िया आदिवासी मन जाके हमर का होही। अब ये बारी चेते के, अब ये बारी हिसाब मांगे के कि अतेक साल के सरकार शासन में अतेक रॉयल्टी खनिज के आय के बाद हमन गरीब काबर हन अउ तुमन घोषणा करइया होथव कन कि हमर विकास करे बर अरबों करोड़ों बात करथव, बड़े बड़े शहर में बिल्डिंग अउ खाली नवा राजधानी के चमचमाती सड़क विकास नहीं होय। एकर हिसाब करे लागही, बेरा अब्बड़ होगे। लेकिन जब तक अध्यक्ष महोदय के भाषण नहीं होही, तब तक चेतलगहा बैठे लागही। अउ मोर निवेदन, क्रांति सेना जबरदस्त कराथे, काम कराथे, महू ओकर एक ठो सदस्य छोटकन, लेकिन जब तक ये क्रांति सब युवा मन के विचार में नहीं पहुंची, अगर 2.5 करोड़ जनसंख्या हे, त 1.25 करोड़ युवा यहाँ बैठे हे। अगर अतका युवा मन व्हाट्सएप के दुनिया अउ अपन चमत्कारी दुनिया से बाहर आके सड़क में आ जाए, त घाम में तिपे के, अइसे हमर मरे के, किसान मन ला आत्महत्या करे के, अउ बार बार अइसन सियान मन ला गरजे के जेल जाए के जरूरत नहीं पड़ही, खुशहाली तुरंत आ जाही। आंदोलन एक रास्ता हो सकत हे, लेकिन जब तक समग्र आंदोलन अउ एकता नहीं आही, तब तक हमू मन ला चेतना करे लागही। बघवा मन तो ढिलाय हव, लेकिन बघवा मन ला चेतलगहा तको होय लागही। काबर के बेईमान परदेसिया मन एक से सेक जाल फेंकइया अभी चुनाव बेरा में, एकर से चेते हुए ये काम मन करे लागही। ये बात के साथ छत्तीसगढ़ महतारी की।